खेत में जाके लाइन बदल आया था? हाँ बाबू, बदल आया था काल वा तो। आज शाम नै घंटा आली चालेगी, उसमें अपनी टुकड़ी जाएगी भीज। ठीक सै, संभालता रहिए। ठीक सै बाबू। किशन, के बात होगी? इसा भुंडा मुंह क्यों कर रहा है? के करूं बाबू, माँ तो एक बात नै पकड़ रही है अर उस बात नै लेके दिव्या की गैल दबावै सारी हाण। तेरी माँ का तो दिमाग खराब हो रहा बेटा, उसकी बात पे घणा ध्यान मत ना दिया करो, एक कान में घालो अर दूसरे में तै काढ दिया करो। कितना ध्यान ना द्यां बाबू, इब एक बात रोज की रोज एक माणस नै 10 बार सुणावेगी तो कितना बर्दाश्त करेगा, दुखी ना होगा के? दुखी तो पायल है बेटा माणस, जब बार बार एक बात सुणने मिलै है। अर मन्नै तो थारी माँ कई बार समझा ली, पर उसके दिमाग में बैठै जब ना। बाबू, माँ कै तो पोता पोती की रट लाग रही है, उस्से मारी भाभी कै गैल लाग रही है। तो भाई, पोता पोती खातर माँ तो अपणे बाळकां नै दुखी करण लाग रही है, के फायदा? इब अपणे आळे तो सारे जतन कर लिए, भगवान देवैगा जब देवैगा। देख लिया ढंग बेटा, मन्नै ही करड़ा होके समझाणी पड़ेगी या, इतना मानना ही कोन्या। 24 घंटा बेरा आई जाई के पाछै लागी रह सै। किसे दिन इस बोड़िया नै किमे गलत सोच लिया, तो म्हारा तो बसा बसाया उजड़ जाएगा। और के बाबू, भाभी सारे दिन ही दुखी रहे अर ऊपर तै या घर का सारा धंधा फूकण लाग रही है, फेर भी माँ उसनै चकती ना रहण दे, सौ ताने दी जा है। मेरी मरा रही है बाबू, मैं के करूं? तू चिंता मत ना करे, मैं जीऊं सूं इब्बे, समझा दूंगा उन्हें आच्छी ढाळा। ठीक सै बाबू, समझा दियो, मैं जाऊं हूं, दुकान पर लेट हो रहा हूं। मैं जाऊं ऐसो। चाल बाबू, अर आच्छी करड़ी कहिए माँ नै, जब मानेगी। आ जा गैल। रोशनी, सुणै है? उरे नै आ एक बै। क्या हो गया? क्यों बैंड दिया हो? नू बता दे, तू चाहवै के है? क्यों उस बहू के पाछै पड़ी रह तू? ई ढूंढ नै बसण देगी कि नहीं? मैं कोनी बसण देंदी ढूंढ नै। मैं तो जे उजाड़ूं ना, तो कदे की उजाड़ दूं। अरे, ये चार चार आंगल गए थे ना टोकरी तलै दाबण जोगे, जिब्बे छोड़ के चली जाऊं मैं। माँ, बाबू सही कह रहा है। के सही कहवै है? तू भाभी के पीछे पड़ी रह 24 घंटा। रहण दे भाभी का चमचा, सही कहूं सूं मैं, के गलत कह दिया? के आग सही कहण लाग रही सै? स्याणी समझण की कोशिश करे। आजकल के बाळकां में सहन शक्ति ना रह रही। फेर? फेर के? किसे आदमी के पाछे तू 24 घंटा पड़ेगी तो उसके ऊपर के बीतेगी? ये तो बेचारी भले घर की सै, ना तो होए ना इसे उसे घर की, ई घर की बारह बाट कर दे, फिर ना तू बोलण जोगी अर ना मैं। मैं तो इब भी बोलण जोगी कोनी, मैं तो गाल में लिकड़ूं ना, जब लुगाई न्यू पूछै सै, इतने साल हो गए बहू नै, बाळक होगा कि ना होगा, बारह बाट करण में कसर ना छोड़ राखी ढूंढ की। माँ, जब तू भाभी गैल न्यू ही कलेश रखेगी ना, तो के फायदा बाळक होण का? देख, देख कुकर बाबू बेटा सुधा जुतिया सिर पर चढ़ रहे मेरे। अरे मन्नै के गलत कर दिया इसा? मैं भी तो न्यू चाहती होंगी अक आंगण में बाळक खेलै, बिना बाळक के इस ढूंढ में टक्कर मारोगे के? तमनै आप तो सोचणी चाहिए अक माँ नै सुख दे द्यां, वो पोता पोती खिलाण का, पर ना, मैं ही गलत सूं। राह सर की बात करण लाग जा ना, तो इसके डोंडरे चालू हो जा सै। हाँ, मैं डोंडरे करूं। मेरा जी कोनी करदा के बाळक खिलाण नै? दुनिया के कप अर कटोरी ले लेगे नै अर ढूंढ भर दिया। म्हारा भी दिन दे मालक बांडण का। तो टेम आण पे सब काम हो जाएंगे माँ। कद आओगा भाई वो टेम? मेरे मरया पाछै आओगा के टेम? वा सही कर दे तम तो, अक इसा करम कड़ै दादी पोता का मुंह देख ले। अरे जा सबर राख, सबर का फल मीठा होया करे। सबर, कितना सबर करूं मैं? 5 साल हो गए, इसका ब्याह भी साल भर सारा हो गया। या ना मानै भाई किसे की, चाहे कितना कह ले। पूनम। हाँ माँ। के करे थी बेटी? किम्मे ना माँ। ए बेटी, तू सै, तेरे धोरै तो 2 मिनट बैठ भी जाऊं ना तो उस बहू नै तो देखण भी जी ना करे। के बात होगी माँ? ए बेटी, तन्नै के बताऊं, इब उसके ब्याह नै देख ले, कै साल हो गए, कोई छोरा छोरी इब तक कोई नाम ए ना सुण्या सै। ओहो माँ, या बात तो नॉर्मल सै। आजकल लोग वो भी 4-5 साल तो बाळक करे ही कोन्या। हो जागा टेम आण पे, अब दुखी ना हो। ए बेटी, तन्नै ना बेरा, वा जाम ना सकै किमे छोरा छोरी, वा तो बांझ सै बांझ। पर तेरे तै बड़ी उम्मीद सै मन्नै, मैं तो न्यू कहूँ, तेरे एक छोरा छोरी हो जा ना, तो मन्नै हिल्ला पा जा, अर घर में आंगण की किलकारी गूंजण लाग जा। माँ, मेरा ब्याह नै इब्बे साल भर सारा होया है, अर आप अभी तै मेरे ऊपर दबाव डालण लाग गे। मन्नै इब्बे बाळक ना करणे। ए बेटी, बावली हो रही सै के? कोई माँ भी बालकां तै धाप्या करे के?